کیا ضرورت ہے عورتوں کو گھر کے باہر نکلنے کی؟ بتائیے آپ. عورت گھر کی زینت ہے، عورت گھر کی زینت ہے، عورتوں سے خوبصورتی ہے، گھر کی رونق ہے. بچوں کی تعلیم، بچوں کی پرورش، بچوں کی تربیت، یہ تمام چیزیں گھر کے اندر ضروری ہیں. سمجھ میں آ رہا؟ تو میری آپ لوگوں سے گزارش ہے، خواہش ہے کہ آپ لوگ گھروں میں نماز ادا کریں اور گھر میں ہی نماز پڑھیں. اب رؤیت ہلال شعبان کی 29 تاریخ کو غروب آفتاب کے وقت رمضان کا چاند دیکھنے کی کوشش کرنا مسلمانوں پر واجب کفایہ ہے. اب یہ شعبان کا مہینہ چل رہا ہے. رمضان سے پہلے مہینہ کون سا رہتا بچوں؟ رمضان سے پہلے مہینہ کون سا رہتا؟ ویری گڈ، شاباش. تو پیارے بچوں، شعبان کی 29 تاریخ کو کیا ہے؟ یہ واجب کفایہ ہے. واجب کفایہ ہے یعنی پورے شہر حیدرآباد میں اگر ایک مسلمان بھی 29 تاریخ کے دن چاند دیکھنے کی کوشش کرا، خواہ وہ عورت ہو یا مرد ہو، اور وہ لوگوں کو چاند نظر آ گیا اور وہ لوگوں گواہی دے دیے کہ بھائی ہم چاند دیکھ لیے، تو پھر وہاں سے پہلا رمضان شروع ہو جائے گا. اس کے لیے شرط یہ ہے کہ ابرآلود موسم ہو تو ایک مرد یا ایک عورت کی گواہی کافی ہے. اگر موسم ابرآلود نہیں ہے، موسم بالکل صاف ہے، ابر نہیں ہے، تو ایک مسلمان ایک عورت کی گواہی نہیں، کثیر مسلمان کثیر عورتوں کی گواہی چاہیے. یا تو اگر مردوے نہیں دیکھے یا تو زیادہ عورتیں دیکھ کے اس کی گواہی دینا چاہیے، یا عورتیں نہیں اگر مردوے دیکھ رہے ہیں تو زیادہ مردوے یعنی زیادہ کثیر جماعت دیکھ کر گواہی دینا چاہیے کہ بھائی چاند نظر آ گیا. تو پھر وہاں سے تراویح شروع ہو جائے گی، رمضان شروع ہو جائے گا. بچوں خاموش ہو جائیے آپ، بیٹے مسلسل شرارت کر رہے ہیں، بالکل خاموش ہو جائیے آپ لوگ. تو سمجھ میں آ رہا پیارے بچوں؟ تو اگر ابرآلود موسم ہے، ابرآلود اگر موسم ہے تو پورے 30 شعبان کریں گے. چاند اگر نظر نہیں آیا اور موسم بھی ابرآلود ہے تو پورے شعبان کی 30 کریں گے. اس کے بعد سے پھر رمضان شروع ہو جائے گا انشاءاللہ. اگر چاند نظر آئے تو روزہ شروع کریں، ورنہ شعبان کے 30 دن، ورنہ شعبان کے دن 30 دن پورے کر کے روزہ رکھیں. اگر مطلع صاف نہ ہو، مطلع مانے موسم وغیرہ اگر صاف نہ ہو جیسے ابر وغیرہ ہو، تو بالغ اور عادل ابر وغیرہ ہو تو صرف ایک آدمی کی گواہی کافی ہے، خواہ مرد ہو یا عورت، بشرطے کہ وہ مسلمان، عاقل، بالغ اور عادل ہو، یعنی بظاہر فاسق نہ ہو. اگر مطلع صاف ہو تو ایک کی گواہی کافی نہیں بلکہ جماعت کثیر یعنی کئی مسلمانوں کی شہادت دینا ضروری ہے. اب اس مسئلے میں بہت احتیاط کی گئی ہے. وہ احتیاط کیا کی گئی ہے کہ اگر موسم صاف نہیں ہے، ابرآلود موسم ہے، تو ایک مسلمان مرد یا ایک مسلمان عورت غور سے دیکھی مشرق کی طرف یعنی مغرب کی طرف، غالباً جہاں سے چاند طلوع ہوتا ہے، چاند نکلتا ہے، وہاں غور سے دیکھنا. ایک عورت دیکھو یا ایک مرد دیکھو، وہاں دیکھ کے جبکہ موسم ابرآلود ہے، فل ابر ہے، زیادہ ابر ہے، کچھ بھی ابر وغیرہ مطلب صاف نہیں ہے، موسم فل یعنی موسم پورا ابرآلود ہے. ایسے میں ایک عورت یا ایک مرد بھی دیکھ کے گواہی دیے. لیکن گواہی دینے والی عورت ہو یا مرد ہو وہ کیسی ہونی چاہیے؟ عاقل ہونا، بالغ ہونا، مسلمان ہونا. اب فاسق اور فاجر میں ہونا. فاسق فاجر سے مراد کیا ہے؟ علل اعلان گناہ کرنے والی یا گناہ کرنے والا. جیسا کہ ایک داڑھی منڈا مسلمان ہے تو یہ فاسق ہے. انہیں کیا ہے؟ علماء کرام فرماتے ہیں فاسق. تو کیونکہ کھلم کھلا گناہ کرنے والا ہے. فاسق مانے جو کھلم کھلا گناہ کرنے والا ہو، علل اعلان گناہ کرنے والا ہو. جیسا کہ ایک شرابی ہے، سب کے سامنے شراب پی رہا، علل اعلان ہے نا بھائی. جیسا کہ ایک شخص گالیاں دے رہا. بعض بچے ہوتے ہیں، بعض لوگ ہوتے ہیں اماں بہن کی جو ہے گالیاں وغیرہ دیتے ہیں، تو یہ کیا ہے؟ فحش کلامی کرنے والا، حرام کام کر رہا ہے. گالی دینا یعنی گندی گفتگو زبان سے نکالنا، گندی باتیں کرنا حرام ہے. یہ کیا ہے؟ حرام ہے. تو فاسق کی گواہی شریعت میں قابل قبول نہیں ہے. صرف نکاح کے وقت قبول ہے، دیگر کاموں میں، دیگر امور میں، دیگر معاملات میں ان لوگوں کی گواہی ایسے لوگوں کی قابل قبول نہیں ہے. کیسا ہونا؟ یعنی علل اعلان کھلم کھلا گناہ کرنے والا نہیں ہونا. سمجھ میں آ گیا؟ ایسے ہی مرد عورت کی گواہی جو ہے قبول کی جائیں گے.
शरायत सेहत, रोजा सही होने के लिए नीयत यानी दिल से रोजे का इरादा करना, और औरत का हैज़ व निफास से खाली होना भी ज़रूरी है। रमज़ान के हर रोज़े में नियत ज़रूरी है। सहर खाना यानी जो हम सहरी करते हैं, सहरी खाना नियत के क़ाइम मकाम है। रमज़ान के रोज़ों में नियत का वक्त गुरूब आफ्ताब से निस्फ़ुन नहार शरई यानी आधे दिन 12 बजे तक है। तो मतलब आपको मैं इसका ये समझाना चाहता हूँ कि रोज़े के शरायत सेहत यह है कि रोज़ा सही होने के लिए दिल से रोज़े का इरादा करना कि भाई आप कल रोज़ा रखने वाले हैं, तो उसकी नीयत दिल से कर लेना। ज़बान से इक़रार करना ज़रूरी नहीं है, कर लिया तो बेहतर है। जैसा वो सहर की नीयत की दुआ वगैरह भी पढ़ते हैं घरों में, तो वो पढ़ना लाजिम नहीं है, वाजिब नहीं है, सुन्नत है। इरादा करना भी काफ़ी है। बाद लोग रात से इरादा कर लेते, रात से भी सहर का इरादा किया जा सकता है। अगर आप सहरी कर रहे हैं, रोज़े का इरादा रात से भी किया जा सकता है। अगर आप सहरी कर रहे हैं तो आपका ये सहरी करना ये नियत करने के बराबर है। यानी आप सहरी कर रहे हैं इसलिए कि आपने रोज़ा रखने की नियत कर ली है, तो रोज़े की नियत सहरी के कायम मकाम है। समझ में आ गई बात? अगर आप सहरी भी न करें और रात में रोज़े की नियत भी न करें और आप बिन सहरी का रोज़ा, यानी सहर में आपकी नींद होशियार नहीं हुई, आप जागे नहीं, बेदार नहीं हुए और आप सो गए, सुबह में उठे, तो कम से कम 12 बजे के अंदर आप लोग रोजे की नियत कर लेना। 12 बजे के अंदर शर्त है, 12 बजे के अंदर रोजे की नियत करना। अगर 12 बजे के अंदर आप लोग रोजे की नियत नहीं करे और 12 बज गए तो फिर रोजा नहीं होगा। वो रमजान का रहो, फर्ज रहो, नफिल रोजा रहो, कौन सा भी रोजा रहो या मन्नतों का रोजा क्यों ना रहो, वो उन तमाम रोजों के लिए शर्त यह है बच्चों कि 12 बजे से पहले नियत करना। अगर आप कोई सहरी कर रहे हैं तो वो सहरी करना रोजे की नियत के बराबर है। समझ रहे हैं आप लोग? अगर रात में आप लोग नियत कर ले रहे हैं तो फिर नियत काफी है। नियत रात में भी अगर नियत कर रहे हैं तो जरूरी है। अगर से कि सहरी में नींद होशियार नहीं हुई लेकिन रोजा रखने की आप लोग रात में नियत कर लिए तो ये आपका रात में नियत करना भी काफी है। शर्त यह है कि औरत हैज़ व निफास से पाक होना है। अगर औरतों की जो महीने में तबीयत खराब होती है उसको माहवारी बोलते हैं, उसको पीरियड्स बोलते हैं, अगर वो तबीयत खराब होती है तो ऐसी सूरत में औरतों पर रोजा रखना फर्ज नहीं है। उनके जो महीने में जो दिन मुकर्रर किए गए हैं, जो दिन मुकर्रर हैं, जो अय्याम मुकर्रर हैं, उसके मुताबिक वो दिन रोजा ना रखें। जब वो दिन खत्म हो जाएं, वो दिन पूरे हो जाएं, उसके बाद वो रोजा रह सकती हैं। अब वो हर औरत की आदत अलग अलग होती है, समझ रहे हैं? उनकी आदतें अलग अलग होती है, वो उस पर मौकूफ है, उनकी आदतों पर है वो। अब फर्ज, रोजे में 3 फर्ज है। देखिए आप, रोजे में कितने फर्ज है प्यारे बच्चों? पूरे बोलिए, रोजे में कितने फर्ज है? नंबर 1, तुलुए सुबह सादिक से सूरज गुरूब होने तक कुछ ना खाना। सुनिए प्यारे बच्चों, यानी जहां फजर का वक्त शुरू हुआ वहां से लेकर जहां मगरिब का वक्त शुरू होता है वहां तक कुछ ना खाना। अली अकबर शहजादे ज़ैनुल आबिदीन, आप तशरीफ रखिए बेटे, टीचर मुकर्रर है, वो लोग बच्चों को खामोश बैठेंगे, आप बात मत करें, मेरे को डिस्टर्ब हो रहा बेटे। प्यारे बच्चों, मेरी आप लोगों से गुजारिश है, आप लोग मेरी तरफ तवज्जो करिए और तवज्जो से सुनिए। बहुत अहम बातें आप लोगों को मैं बता रहा हूं। रोजे में 3 फर्ज है। क्या है वो फर्ज? कि रोजे में कुछ ना खाना। अब खाने में तमाम चीजें आ जाती, अब चिकन 65, तंदूरी चिकन, भुना हुआ चिकन, कढ़ाई, कोफ्ते, पसंदे, बेहतरीन पसंदे, समझ रहे ना, बेहतरीन बकरे के गोश्त की बिरयानी, खासकर पूरी दुनिया में हैदराबाद की बिरयानी बहुत मशहूर है। तो खाने में तमाम चीजें आ जाती, मेवा खाओ, खाना खाओ, कोई भी ग़िज़ा खाओ, ये पूरी चीजें खाने में शामिल है। नंबर 2, कुछ ना पीना। पीने में भी कोई चीज नहीं, पानी नहीं, शरबत नहीं, शरबत रूह-अफ़ज़ा, लस्सी, जूस वगैरह वगैरह जो भी है, ये कोई चीज नहीं पीना। ये पूरी चीजें आ गए। रोजे में कितने फर्ज है? 3 फर्ज है। 1, कुछ ना खाना, 2, कुछ ना पीना, 3, जिमा ना करना। अब जिमा, बाद लड़कियां बड़े हैं, वो लोगों को मालूम है जिमा क्या चीज है, और आप लड़के छोटे हैं, आप लोगों को जो है इंशाल्लाह बड़े होने के बाद आप लोगों को मालूम हो जाएगा कि जिमा किसको कहते हैं। तो समझ रहे हैं कितने फर्ज है बच्चों? नंबर 1, नंबर 1 क्या है बच्चों?
नंबर 2, नंबर 3 जी। अब देखिए आप, और ये कब तक है? ना कुछ ना खाना, कुछ ना पीना, और ये जिमा ना करना, ये कब से कब तक है? जहां फजर का वक्त शुरू हुआ वहां से लेकर जहां मगरिब का वक्त शुरू होता वहां तक ना कुछ खाना है, ना कुछ पीना है, ना जिमा करना है। अब सुन्नतें हैं, देखिए अब रोजे की सुन्नतें बयान की जा रही हैं। प्यारे मेरे प्यारे लड़कियों, प्यारे लड़कों, मेरे बेटे और बेटियों, प्लीज रिक्वेस्ट, गुजारिश है आप लोगों, बातें मत करिए, तवज्जो से सुनिए। आप लोगों को सवालात है तो सवालात का मौका दिया जाएगा दर्स खत्म होने के बाद। जो सवालात हैं वो नोट कर लें, लिख लें उसको, इंशाल्लाह दर्स पूरा होने के बाद वो सवालात के जवाबात अल्लाह की तौफीक से दिए जाएंगे। सुन्नत रोजे में ये 6 चीजें सुन्नत व मुस्तहब है। रोजे में ये 6 चीजें सुन्नत और मुस्तहब हैं। ये चीजें मैं आपसे पूछूंगा, आप ये बयान करने के बाद एक एक करके पूछूंगा पूरों से मैं। नंबर 1, रात से रोजे की नियत करना, यानी सहरी तो नियत है ही है, सहरी से पहले भी आप रात से रोजे की नियत कर सकते हैं, तो रात से रोजे की नियत करना यह सुन्नत है। नंबर 2, सहरी खाना, यानी सहरी करना, खाना खाना सहरी में। नंबर 3, सहरी में देर करना। नंबर 3, अब देखिए आजकल हमारे हैदराबाद में एक अजीब चीज जो है राइज हो गई है। वो आजकल लोग क्या कर रहे हैं, टेलरिंग वाले, होटलों वाले, कपड़े की दुकानों वाले क्या कर रहे हैं बच्चों, वो लोग कार्डा छपा रहे हैं। क्या छपा रहे हैं? कार्डा छपा रहे हैं। कार्डों में इफ्तार, सहर की टाइमिंग गलत दे रहे हैं, इफ्तार की टाइमिंग बराबर है। अब जहां फजर की अज़ान का वक्त शुरू हो रहा है, जहां फजर की अज़ान यानी जहां फजर का वक्त शुरू होता है वहां पर सहरी रोकना है। तो अब ये लोग क्या कर रहे हैं, जहां फजर का वक्त शुरू हो रहा उससे 20 मिनट पहले ठीक यानी लिख के छाप दे रहे हैं कार्डा कि यहां पर जो है ना सहरी रोक देना है। अब आजकल एक नया रिवाज शुरू होगा, पा बोल के सरेना बज रहे हैं इफ्तार के बाद भी, और शहर में 2:30 बजे सरन बजना शुरू हुआ था, टैं पैं बोल के। अब फिर जो है अभी जहां फजर का वक्त शुरू हो रहा सहरी, वहां रोकने का हुक्म है शरीयत में, यानी वहां तक आपको सहरी करने की इजाजत है। अब यहाँ जो हैदराबाद दक्कन का जो माहौल है, हमारे यहाँ के माहौल में हैदराबाद में लोग रात भर जागते, यह माहौल है हैदराबाद दक्कन का, रात भर जागते, सहरी करके फजर पढ़ के सोते। अब बाद लोग क्या करते, 2 बजे 3 बजे सो जाते। अब जो 2 बजे 1 बजे सो रहे हैं, अब उन्हें सहरी में 4 बजे उठो बोल तो उठ सकेंगे? उन्हें उठना मुश्किल है, उठना मुश्किल है, 4 बजे उठना मुश्किल है उसको। तो उन्हें क्या करते हैं, अब जिसकी शादी हो गई उनकी बीवियां सरकार बोल के हाथ पैर दबा के खिदमत करके, मेरे सर के ताज, मेरे प्यारे, मेरे सरकार, मेरे खाविन, मेरे दूल्हे, चलिए सहर का वक्त हो गया, उठिए उठिए बोल के हमारी घर की औरतें उठाती हैं। अब माएँ क्या करती, अपने बच्चों को उठाती, बेटे उठ जा, सहर का वक्त हो गया बेटा, उठ जा बेटा, मेरा प्यारा बेटा उठ जा बेटा। पैरा दबा के माएँ खिदमत करके सहर के लिए उठाती हैं अपने बेटों को। इसी तरह बेटियों को भी उठाती हैं अपनी माएँ, और बीवियां अपने शौहरों को नींद से जगाती हैं, सरकार माय स्वीटी, माय क्यूट हार्ट, माय लवली हार्ट, मैं खाना पका चुकी हूं, आप नींद से बेदार हो जाइए, आप नींद से बेदार हो जाइए, जाग जाइए आप नींद से। तो इस तरह से औरतें अपने शौहरों को नींद से उठाती हैं सहर करने के लिए। तो हुआ यह कि 4:30 बजे उठ रहे हैं। अब अज़ान का वक्त शुरू होने में अभी 20 मिनट है, यानी मौसम के लिहाज से वक्त भी बदलता है। तो अब यहाँ जो है अभी हैदराबाद दक्कन में 2013 में, ये 2013 में रमज़ान शरीफ शुरू होने में सिर्फ और सिर्फ 9 दिन बाकी है। कितने दिन बाकी हैं? सिर्फ 9 रोज बाकी हैं, यानी जुलाई की 11, अब आज जुलाई की 9 तारीख है, आज जुलाई की 3 तारीख है जुलाई की 11 तारीख को रमज़ान शुरू होने वाला है। तो महीने की मुनासिबत से यानी फजर का वक्त भी बदलते रहता, इफ्तार का वक्त भी बदलते रहता। तो 20 मिनट अभी बाकी हैं। अब ये बताइए मेरे को, अगर आप कार्डों की टाइमिंग देखेंगे तो कार्डों की अगर टाइमिंग के मुताबिक अगर आप सहर करना चाहेंगे तो फिर अब आप सहर ही ना करेंगे। अरे बेगम कार्ड में लिखा हुआ है वक्त हो गया, नहीं कर सकता मैं सहरी। अब ये देखिए आप, अब बेचारा सहरी से महरूम हो गया हूं। जबकि हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाते हैं सहर में देर करो। कुरान मजीद की आयत है सूरह बकरा में रुबा के बाद, रुबा माने पाउ पारे के बाद, पारा नंबर 2 रुबा के बाद कुरान मजीद की आयत है
کہ یعنی صبح کی سفیدی پھوٹنے تک افطار مطلب سحر کر سکتے ہو، یعنی سفیدی جہاں پھوٹے گی وہاں فجر کا وقت شروع ہوگا. اب سمجھ رہے ہیں قرآن بول رہا ہے. اب یہاں ہمارے پاس لوگ کیا کر رہے ہیں، قرآن کے خلاف کارڈاں چھاپ رہے ہیں. یہ پورے کارڈوں کو ایسا پھاڑ کے جلا دینا ان لوگوں کو. کارڈوں میں غلط ٹائمنگ یہ کارڈوں میں لکھی ہوئی ہے. میرے بھائی آپ لوگوں کی غلط رہنمائی کر رہے ہیں. اب یہ بولتے نہیں مولانا ہمارے حیدرآباد کے لوگ عادی ہیں، اگر ہم 20 منٹ پہلے بھی اگر وقت لکھ رہے ہیں تو ہمارے لوگ آزاد تک سحری کرتے. ارے ان کا عمل ان کے ساتھ ہے، جو دین کا پیغام جو حق جو ہے وہ تو لوگوں تک پہنچانا واجب ہے، آپ پہ ضروری ہے. نہیں احتیاطاً احتیاطاً آپ کو کون بولے احتیاط کرو؟ اللہ رسول جو دین بولے وہ دین ہے. اللہ رسول جو بولے وہ دین ہے. تم جو بولے وہ دین میں ہوتا. یہ تم اپنے ذہنوں سے جو ہے نا بنا لیا تو دین نہیں. کہاں کا دین ہے؟ تو سحر میں دیر کرنا ہے، اور اتنی دیر بھی نہیں ہونا کہ فجر کا وقت شروع ہو جا رہا ہے. اور بیٹے آج کل کیلنڈروں میں نماز کے اوقات لکھے ہوئے ہیں. ایسا کریے آپ جامعہ انواریہ حیدرآباد دکن کی جانب سے بھی ہر سال الحمدللہ کیلنڈر چھپتا ہے، اور حیدرآباد دکن کا مشہور ادارہ جامعہ نظامیہ اسی کی یہ شاخ ہے جامعہ انواریہ حیدرآباد. تو جامعہ نظامیہ کا بھی کیلنڈر ہے پیارے بچوں، اس میں نمازوں کے اوقات لکھے ہوئے ہیں. یا آپ جامعہ انواریہ کا کیلنڈر لیجئے یا جامعہ نظامیہ کا کیلنڈر لیجئے ہمارے، تو دونوں کیلنڈروں میں نماز کے اوقات لکھے ہوئے ہیں. تو فجر کا وقت کب شروع ہو رہا ہے آپ وقت دیکھیے، اس میں لکھا ہوا رہے گا، تو اس کے مطابق آپ سحری روکیں گے. اب بعض ہمارے موزنہ آج کل کیا ہے، اللہ یہ موزنوں کو نیک توفیق دے، یہ موزنوں کی اصلاح فرمائے. ہمارے حیدرآباد میں پورے موزن نہیں، بعض ہمارے موزن ہیں ابھی فجر کا وقت شروع ہونے میں 5 منٹ باقی ہے، اللہ اکبر اذان شروع ہو جاتی. 5 منٹ ابھی باقی ہے. ارے بیگم ارے اماں جان اذان ہو گئی، اب میں سحری نہیں کر سکتا، ابھی کھانا باقی ہے بیچارے کا. اب چلو کھانا چھوڑ کے اٹھ جاتا ہوں، غڑ ایک ہی سانس میں جو ہے نا پورا پانی پی لیتا پٹھا میرا، پانی پی لے کے روزہ. کھانا ویسے 2 ہی والے کھایا تھا بیچارہ ہوں. ایسا نہیں ہے. آپ کیلنڈر کو مقرر کریے، کیلنڈر میں نماز کی صحیح ٹائمنگ لکھی ہوئی ہے. جامعہ انواریہ حیدرآباد دکن یا اپنے مدرسے کا کیلنڈر لیجئے، یا جامعہ نظامیہ حیدرآباد دکن کا جو مشہور اور معروف ادارہ ہے یا اس کا بھی آپ لوگ جو ہے کیلنڈر لے سکتے ہیں. تو جہاں فجر کا وقت شروع ہو رہا وہاں پر ہم سحری روکیں گے. سمجھ گئے نا آپ لوگ؟ تو اب یہ 6 سنتیں آپ لوگوں کو معلوم ہو گئی. کیا ہے 6 سنتیں؟ نمبر 1 رات سے روزے کی نیت کرنا، نمبر 2 سحری کھانا، نمبر 3 سحری میں دیر کرنا یا افطار میں جلدی کرنا بشرطے کہ بادل کے دن نہ ہو. اب اس زمانے میں گھڑیاں مقرر ہو چکی ہیں، اب ہم گھڑیوں کے ذریعے وقت کا انتخاب کر سکتے ہیں. یہ اس زمانے میں تھا کہ بادل کا موسم دیکھنا، یہ دیکھنا روزہ اور افطار کے لیے، سحری کے لیے اور افطار کے لیے بادل کے موسم دیکھے جاتے تھے. یہ پہلے کے زمانے میں ہے. آج کے زمانے میں گھڑیوں کے اوقات ٹائم مقرر ہو چکے ہیں. تو ٹائمنگ کے لحاظ سے آپ لوگ سحری روکنا، اور اس جہاں مغرب کا وقت شروع ہو رہا وہاں پر افطار کرنا چاہیے. اور نمبر 4 کھجور سے افطار کرنا، یا افطار سے پہلے یہ دعا پڑھنا، اللہم لک صمت وبک آمنت وعلیک توکلت وعلی رزقک افطرت. سمجھ رہے ہیں آپ؟ لیکن یاد رکھیے کھجور سے روزہ کھولنا سنت ہے، یعنی مستحب ہے، لازم اور ضروری نہیں ہے. لوگ بولتے بھائی کھجور سے اگر روزہ کھولے تو یہ روزہ ہوتا ورنہ روزہ نہیں ہوتا. ایسا نہیں ہے بیٹے. نمک سے بھی کھول سکتے، پانی سے بھی کھول سکتے، کھانے سے بھی کھول سکتے، کسی سے بھی کھول سکتے آپ روزہ. لیکن بہتر یہ ہے کھجور سے کھولنا. اگر آپ کے گھر میں کھجور ہے تو کھجور سے روزہ کھولیے، آپ کو سنت کا بھی ثواب مل جائے گا. اگر کھجور نہیں ہے پانی سے کھولیے، پانی نہیں ہے تو کھانے کے نیوالوں کے ذریعے آپ روزہ بھی کھول سکتے ہیں. نمبر 5 حالت روزے میں گناہوں اور بری باتوں سے، روزے کی حالت میں گناہوں اور بری باتوں سے جیسا مثلا جھوٹ، غیبت، فحش کلامی، گالی گلوچ وغیرہ سے بچنا ضروری ہے. اس سے اجتناب کرنا ہے، بچنا ہے. اور روزے کی حالت میں ٹی وی بھی نہیں دیکھنا. اکثر ہماری عورتیں کیا کرتے ہیں، روزے کی حالت میں ٹی ویاں دیکھتے ہیں. اللہ کے واسطے روزے کی حالت میں ٹی ویاں اٹھا کے اوپر رکھ دیئے، الماری کے اوپر رکھ دیئے یا خفل میں رکھیے ٹی ویوں کو. یا نہیں تو پھر جو ہے نا آپ لوگ کیا کریے پیارے بچوں، ٹی وی مت دیکھیے. پھوڑ دیے تو بہت اچھا ہے. ٹی وی کون پھوڑتے میاں؟ اتنا بڑا دل کس کے پاس ہے ٹی وی پھوڑنے کا؟ وجہ تو بہت اچھا تھا. ابھی آ رہے ہیں بولے. تو سنیں پیارے بچوں،
2 मिनट ठहरिए, आ रहे बोले, सिर्फ 2 मिनट ठहरिए बोले। और गाली गलौज करने से रोजा मकरूह हो जाए, क्योंकि टीवी में औरतें, नंगी औरतें और नंगे मर्द, आवारा औरतें और आवारा मर्द नाचते हैं, गाते हैं और गंदे गंदे कपड़े पहन के अपने जिस्म की नुमाइश करती हैं, जिस्म दिखाते हैं। तो ऐसे लोगों का नाचना गाना देखना हराम है, नाजायज है। तो रोजे की हालत में अगर आप देखेंगे तो रोजा खराब हो जाएगा। मेरे प्यारे बच्चों, अल्लाह के वास्ते रोजों को खराब ना करें। अभी आ रहे हैं, 2 मिनट में आ रहे हैं। और नंबर 6, कसरत से इबादत, खज़ा और नवाफिल नमाजें, ज़िक्र इलाही, तिलावत कुरान करना। नंबर 7, आखिरी अशरे में शब बेदारी और मस्जिद में एतकाफ़ करना। इंशाअल्लाह हम इसके बाद इंशाअल्लाह फिर पढ़ेंगे एतकाफ़ वगैरह के ताल्लुक़ से, क्योंकि अब हमारे जो बैरून के लड़कियां जो आई हुई हैं पढ़ने के लिए मदरसे जामिया अनवारिया हैदराबाद में, और जो बैरून के जो लड़के भी आए हुए हैं, और हॉस्टल के लड़कों को छुट्टी दे दी गई है, क्योंकि हैदराबाद दक्कन में हमारे पास ये माहौल है कि हर मदरसे में शाबान में छुट्टियां दे देते हैं। शाबान की 3, 4, 5 तारीख से मदरसे के तमाम बच्चों को छुट्टियां दे दी जाती हैं। तो हमारे हॉस्टल के तकरीबन जो मेजॉरिटी है वो पूरे बच्चों को हम छुट्टी दे दिए हैं। इंशाअल्लाह फिर जो हॉस्टल में 3 टाइम खाने पीने वाले और रहने वाले जो बच्चे हैं, जो कुरान मजीद हिफ्ज कर रहे हैं और जो इल्म दीन हासिल कर रहे हैं और मौलवी आलिम फाजिल के जो कोर्सेज कर रहे हैं, वो बच्चों को जामिया अनवारिया हैदराबाद में तातील दे दी गई है, छुट्टियां हो गए हैं। और अब ये जो बैरून के लड़के लड़कियां जो पढ़ने के लिए आई हुई हैं, ये लोगों के लिए छुट्टियां नहीं हैं। लिहाजा रमज़ान में भी आप लोगों के लिए मदरसा रहेगा इंशाअल्लाह ताला। और कल इंशाअल्लाह ताला हम मस्जिद में एतकाफ और रोज़े, अगर रोज़ा टूट जाए तो उसका कफ़ारा क्या है, इस बारे में इंशाअल्लाह हम तफसीली रोशनी डालेंगे। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन। अल्लाह ताला से हम दुआ करते हैं कि या अल्लाह अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिल उम्मी व आलिहि, रब्बना आतिना फिद दुनिया हसनतम व फिल आखिरति हसनतम व क़िना अज़ाबन नार, रब्बना इग़फिर ली व लिवालिदैया व लिल मुमिनीना यौम यक़ूमुल हिसाब, हस्बुनल्लाहु व निअमल वकील, निअमल मौला व निअमन नसीर, ला इलाहा इल्ला अंत सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिल उम्मी व आलिहि। या अल्लाह, ये जो कुछ दर्स हदीस दिया गया है, या अल्लाह देने वालों को और सुनने वालों को और बोलने वालों को और सुनने वालों को इस पर अमल की तौफीक दे। हर नेकी अता फरमा, हर भलाई अता फरमा, हर खैर अता फरमा, हर बुराई से बचा, हर गुनाह से बचा ले, हर तकदीर की बदबख्ती से बचा ले। या अल्लाह हम सब का खातिमा ईमान पर फरमा। या अल्लाह अपने करम से, अपने फजल से हबीब मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वास्ते वसीले, या अल्लाह जामिया अनवारिया हैदराबाद दक्कन में जितने लड़के लड़कियां इल्म दीन हासिल करने के लिए तशरीफ़ ला रही हैं, ऐ मेरे अल्लाह, ये पूरे लड़के लड़कियों को हाफिज़ा हाफिज, आलिमा आलिम, फाजिला फाजिल, कामिला कामिल, मुफ्तिया मुफ्ती बना दे। या अल्लाह ऐसा जज्बा दे कि या अल्लाह इनके ज़रिए मुआशरे में, इनकी ज़िंदगियों में, इनके घर वालों की ज़िंदगियों में, मुआशरे में हमारे मुसलमान मिल्लत के नौनिहाल मासूम बच्चे, इन तमाम लोगों की ज़िंदगी में इनक़िलाब आ जाए। या अल्लाह जामिया अनवारिया हैदराबाद से जितने लड़के लड़कियां फारिग होकर निकलेंगे, या अल्लाह वलिया हो और कामिला हो, वली हो और तेरे महबूब बंदे हो। या अल्लाह हमारी हर नेकी को कबूल फरमा, ये हमारी कोशिशों को कबूल फरमा। और ये जो हमारी रिकॉर्डिंग सुन रहे हैं, अल्लाह उन तमाम लोगों की ज़िंदगियों में खैर व बरकत से भर दे, और इनकी और हम सब की जो परेशानियां, वो तमाम परेशानियों को दूर कर दे। जो नौजवान लड़के लड़कियां शादियों के लायक बैठी हुई हैं, या अल्लाह उनके शादियों के बेहतरीन असबाब बना दे, बेहतरीन रास्ते बना दे। या अल्लाह अपने फजल से जो बीमार हैं उनको सेहत आजिला व कामिला अता फरमा, दराज़ी उम्र अता फरमा। या अल्लाह जो बेरोज़गार हैं, जिनकी नौकरी नहीं है, उनको बेहतरीन नौकरी दिला दे, बेहतरीन रोज़गार अता फरमा और हलाल रोज़ी अता फरमा, ऐसी रोज़ी अता फरमा जिससे तू हमसे राज़ी और खुश हो जा। या अल्लाह 5 वक्त नमाजी बना दे, कुरान का खारी बना दे, काबे का हाजी बना दे, मैदान का गाजी बना दे, तेरे हबीब मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की रोज़े की ज़ियारत करने वाला बना दे।
یا اللہ تیرے حبیب اکرم محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے نالین پاک کے تصدق میں حسنین کریمین اور اہل بیت اطہارہ اور 4 خلفاء راشدین اور تمام اولیاء امت کے واسطے وسیلے سے یا اللہ ہم سب کی ساری دعاؤں کو قبول فرما لے. ان اللہ وملائکتہ یصلون علی النبی یا ایہا الذین آمنوا صلوا علیہ وسلموا تسلیما. اللہم صلی علی سیدنا محمد وعلی آل سیدنا محمد وبارک وسلم. سبحان ربک رب العزت عما یصفون وسلام علی المرسلین والحمد للہ رب العالمین.